कुशवाहा जी हाँ जी जिन्हें केसिया मोसिया रंगवा के बैठल बड़े इनहू के मेहरारू छठ पूजा करेली कैसे राजा राम भाई कर नाम हो इकर मेहरारू छठ पूजा करेली जब सूरज भगवान के अर्घ देवे के भइल ठेहुना भर गंगा जी के पानी में जा करके खड़ा भइली और ओकरा पहले सोरहो सिंगार पटार कइले रहली का हे नोकिया पर से ले से टीक के बीचे बीचे मांग फाड़ के चनिया पर कइले रहली आ गंगा जी में खड़ा होके कहत रही कि हे गंगा मैया हे सूरज भगवान हे छठी मैया हमरा कुशवाहा जी के लंबर दवाई दे जल्दी उठा लो आई इतना होशियार निकर मेहरारू है गिरी बाबा मीरगंज बाजार में एक दिन देखनी हमहू गोरनी ससुरारी की हो देखनी कि राजा राम भौजी यहाँ करके ब्यूटी पार्लर में घुसल बढ़ी केसिया के कटोले बड़ी बब काट केसिया नीचे में है जीरल बा केसिया कब उठा के सेनुरुआ छुआ के छोड़ दो कहली कि लो भातार बड़ी गर्मी में ना होगा तो यही में पूछ ला वही में मरत रहा अरे